आप मन के स्वागत हे मोर नवा व्लॉग में। आप मन ह जय लक्ष्य व्लॉग ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करू। त आज हरे दशहरा, त आज विसर्जन देखलाहूँ मैं आप मन ला। अउ हमर घर आज नवा खाथे दशहरा के दिन, वहू ल देखलाहूँ संगवारी हो। त आप मन वीडियो में आज के बने रहू। तो मैं सुबह कन उठ गए हूँ मस्त जल्दी, ओकर बाद रंगोली बनाए हूँ, वो भी आप मन ला देखलावत हूँ संगवारी हो। इसने थोड़ा बहुत सिंपल विम्पल बना ले हूँ। संगवारी हो, ये दे त मैं छोटे से दे रंगोली बनाए हूँ। लक्ष्य एती बर गाड़ी ल धर के जावत हे, ए हा स्पीड ज्यादा हो गए त कम करवाए बर जावत हे संगवारी हो। अरे हो, दे गाय आगे हे, एला पहले बांध देथन हमन हा। अउ दादी ओकर माई मन ला खेदत हे, आना जी, ते एती आना, खींचत हन एला में है। अउ दादी ओती बड़े गाय मन ला ढीलत हे। आहा, देख तो, एक ठो ला बड़ी माँ धरिस हे बाज के, नहीं तो वहू अपन माई संग चल देतिस। ठो ला मैं धरत हूँ। अब वो धरत वो, भागत वो, धर, धर, धर। एक ठो ला मैं धर के खींचत लात हूँ, देख ना। ये दे बुआ सब्जी साफ करत रहिस हे, अउ इतना बड़ कढ़ाई में तो ये आलू अउ चना बनत हे। बड़ी मम्मी अउ चाची एती का बनात हे? का बनात हस? इड़हर कढ़ी। इड़हर पत्ता वाला कढ़ी बनात हे, पत्ता वाला। ये दे पत्ता काट रहे हे। अउ चाची ओती बेसन निकालत हे। तहन कढ़ी बनाना हे आज करके। संगवारी हो, त बड़ी मम्मी ह पत्ता वाला कढ़ी बनाही, तेकर बर ये दे पत्ता ल मिक्स करत बेसन के साथ, ओकर बाद बनाही कढ़ी। संगवारी हो, मैं ऊपर में आए हूँ, ये दे सब्जी भी बन गए, आलू चना के, इतना टेस्टी दिखत हे। अउ कैमरा में उतना टेस्टी नहीं दिखत, लेकिन एमे एकदम ज्यादा अच्छा लगत हे। अउ सुगंध भी बहुत अच्छा हे संगवारी हो। अउ ओती बर मम्मी ह दाल भी मढ़ा चुके हे कुकर में। हम जल्दी जल्दी होत हे मस्ती, अउ लक्ष्य तैयार हो गए वहू हा। आज सब झन नवा खाही हमर घर में त। संगवारी हो, मोर नीचे उतरे से पहली बड़ी मम्मी ये दे भजिया बना के तैयारी कर रहिस हे, कढ़ी बनाए बर। त ये दे अउ सब्जी भी बनाए के फुल तैयारी हे। जल्दी जल्दी सब काम ला आज हमर घर करत हे। अउ एती बर चाची हा आटा पिसान रहिस पूड़ी बनाए बर, अउ बुआ हा चावल साफ करत हे, काबर कि हमन खाबो नवा आज, त नवा चावल ला बनाथे करके। संगवारी हो, सब खाना पीना बन गे। अब रोटी बस बनाए बचे रहिस, त चाची ह पूड़ी बनात हे, मम्मी ह ओ साइड बेलत हे, पूड़ी वड़ा बस अभी बनाए बर बचे हे संगवारी हो। तब बड़ा बनाए के तैयारी, मतलब बड़ा बनावत हे बड़ी माँ अउ चाची हा, ओतना कन अभी बन गे हेवे। अउ कइसे कर रहे रे तोर कान में? देखला, देखना रे, आटा ल घुसेड़ दे अपन कान में भारी। वो अभी देवता छाबने वाले हे, तो तेकर सेती दादी हा ये दे मिट्टी, नया मिट्टी सान के रखे हे। कान ले न दिखला ना, हरामी कहीं के, आटा ला कान में कर दे। दादी अभी ये ला छाबे के तैयारी करत हे, देवता मन ला भी छाबथे त। हमन हा भगवान ला छाबत हन, आज के दिन नवा खात हन। त दादी ये दे रोट बनाए के तैयारी करत हे, नवा चावल के बनाथे का ना वो? नवा चावल के बनात हन, आज के दिन नवा खात हन। दादी बनाए के तैयारी कर दिस, घी में बना दी तो एकदम दूर से भी घी के स्मेल मस्त आथे ना वो। देसी घी में बनाथन भाई हमन ह, गाय के शुद्ध घी में। तेकर सेती इतना दूर तक ले महक गे का दे घी के। अउ दादी बनाए के तैयारी करत हे। तोड़, ओ काट, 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 काट ओकर हेर। काट, काट। ले भाई, आन दिन काटून दे। ठीक बा। तो नाना चटना खवाबी। दे हो, एक झन ला मार दिस हे इहा। ओला देख, घर भेजत रहिस बिचारी हा। दादा, गिरबे, गिरबे, गिरबे। हाँ? बीड़ी, बीड़ी वाला। अरे वो कितने ढकेल दी वहाँ पर? खतरनाक हो गया। बीड़ी वाला खतरनाक। काटो एकर काल। त संगवारी हो, हमर घर जे दिन नवा खाथन, ते दिन तीन जगह ले पूजा करथन। एक जगह हनुमान भगवान, शक्ति देवता अउ अंदर में घर के देवता जगह, तीन जगह पूजा करथे। त ओती बड़े पापा करत हे अउ दादा भी एदे पूजा करत हे भगवान के। अउ एदे अतना सारा सामान, सब चीज अउ धान मेन होथे। अउ दादा अंदर में पूजा करत हे मेन देवता जगह। त मतलब अच्छा लगथे भी अउ मस्त लगथे, सब झन एक साथ खाथे पीथे अउ पूजा उजा भी करथे। संगवारी हो, मस्त। जो जो पूजा बचे रहिसे, जैसे करना रहिसे, वैसे सब चीज ला दादा कर लिस। त मस्त लगिस। ओकर बाद लाइन से सब झन पूजा करिस एक एक बार। सबसे पहली दादा दादी, ओकर बाद बड़ी मम्मी, बड़े पापा, लाइन से फिर पापा, मम्मी। त हमर घर इसने लाइन से मार सबके सब ह पूजा करथे। वो आप मन के घर कइसे करथे, जरूर कमेंट में बताओ। मम्मी पापा कर दिस, ओकर बाद चाचा अउ चाची करत हे पूजा। त ओकर बाद हमन ह सब झन लइका मन मिल के करेन संगवारी, बहुत अच्छा लगिस। ओकर बाद पूजा करे के बाद सब झन मस्त खाना खाए बर बैठ गे। त एक संघरा सब झन मस्त खाना खाइसे। अउ एकर मन के खाना खाए के बाद हमन चले गेन दुर्गा विसर्जन देखे बर। उसी समय दुर्गा विसर्जन होने वाला हे संगवारी हो। तो हमन अभी निकलायन वो हरे बाजार बाट के, जो हमार बाजार बाट में रहिथे। ओकर बाद ये देखे में बहुत मजा आइस। ये ना हमर गाँव में एको बार नहीं होइस, लेकिन पहला बार होइस, लेकिन बहुत अच्छा लगिस संगवारी हो। ऐसे एको बार नहीं होइस, लेकिन मस्त लगिस हे तो देख के हमन ला एक नंबर एंटरटेनमेंट एंजॉय होगे। संगवारी हो, अउ जंवारा भी विसर्जन के लिए रे जावत हेवे। जंवारा विसर्जन हमर गांव के दुर्गा माता जो बैठी हे, ओकर जंवारा विसर्जन होवत हे। सब पूरा जनता देखइया, ओती बर एंटरटेनमेंट। संगवारी हो, तो हमर गांव में तीन जगह ले बैठारथे दुर्गा माता। त अभी जो पहला गिस हे, ओकर बाद ये हरे दूसरा जगह के, फिर एक ठो अउ बचे हे संगवारी हो दुर्गा माता। लगे हे विसर्जन करे बर संगवारी हो। दे सब झन अब खाना खाए ल बैठे हे, दादी चलो। हुमेल दे रिस ना रे, हुमेल दे रिस ना बइला तोला। ए दे, अउ ते डर्राय रेस कि नहीं बइला आइस त? अउ शेर? भालू नो हे, बइला हे। अउ देला डर्राय नहीं रिस कहाथे। ते डर्रा गे रेस? अउ जाहूँ देखहूँ कहाथे। लेकिन मजा आइस कि नहीं? हुमेल दे रिस। अउ मजा आइस कि नहीं जी? मजा आइस कि नहीं बताओ? अच्छा रिस, अच्छा रिस। अब बने रिस ना वो? बने रिस। अतना बने रिस कि दादी अपन खाना ल छोड़ के गे रिस ना वो? अब सही में, अब ओतका दिन के बैठे हे, अब जाती भी राती देखे लागथे। त ना वो? आज राक्षस मारी। राक्षस नहीं रे, रावण मारी। रावण मारी। रात दिन खावत रही मैं। काली नहीं, लीला बस से, लीला बस। अउ तहन आज रावण मारी का? अब हमन नवा भी खा डरेन, दुर्गा विसर्जन भी हो गे, लेकिन ये अभी अभी आवत हे घर। कैसे? अब तो दूधवा ठंडा करके नहीं आऊँ। ठंडा करके रहता। नहीं, अब बच के रिसे। तो या, सुबह कन के गे ते अभी आवत हे शाम कन, अउ हमन सब झन रेहेन घर में। मस्त लगिस ना? ए अब्बड़ अति करथे, हट, मारहूँ नहीं। संगवारी हो, अब हो गे रात। चल जाबे। आज रावण मारही। जाहू रावण मारे देखे बर। हाँ। जाहू। जाबे ना नहीं? रावण मारही तेला देखे जाबे। आओ कर। है? कई जगह लड़वे सब झन। जाबे, रावण मारही तेला देखे बर। पटाखा नहीं फूटत हे। ओकर दादा नहीं है, इधर घूमी करके करने पा। रावण मारही जाबे। अरे गाड़ी आ गई, गाड़ी आ गई। सब झन अभी तो बाहिर में बैठे हेवे। दे। संगवारी हो, त रावण जलाही रात कन, त वीडियो आज के इतना ही, काबर कि अब्बड़ लंबा होवत वीडियो ह, अउ से भी रावण जलाही पूरा अंधियार अंधियार दिखी सब ह। त वीडियो आज के इतना ही, अउ कैसे लागिस आप मन ला वीडियो जरूर बताऊ, अउ वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो। धन्यवाद।